त ये साल कतका के बनिस तुंहर धान ह? इही कोई 35-40 कुंटल कस बनिस होही। गांव के एक झन किसनहा त कहत रहिस तुंहला ट्रैक्टर के पैसा ल नइ देहे कहिके। रहन दे, बोनस के पैसा मिलतिस त देहे रहिथे। फेर ओ तो कहत रहिस पिछले साल के ल इसने कहिके नट दिस। लबारी मारत साले ह। मोर असन बेईमान चोट्टा पूरा गांव नइ पास, ते जा पूछ ले। अउ कतका झन के पैसा ल नटे हस? ए, गिनती नइ हे। गांव म अइसे एको झन नइ हे जेकर पैसा ल नइ खाए हंव। त एको झन झाड़िस नहीं तोर चौहर ला? अब घर म रहिबेच नहीं, तुहू मन काच कर डरही। तभो झाड़े रिहिस एक झन। का हो बेटा, कइसे मुंह लरमाए हस? ओ पड़ोसी टूरी पिंकी ह अइसे देखात तोर गाल लगे कइसे चूम के भागते भागिस, मैं कुछु नइ कर सकेंव। त तैं रोके काबर नहीं? घेंच ल धर के झिक दिस त। धुरिहा ढकेले रथे। कइसे ढकेलथे? धरथे अउ फेंक देथे। मोर हाथ गोड़ थरथरा गे रिहिसे। कइसे त? रा बतात हंव, ए टिल्लू ह इही कर सुते रिहिसे, मैं चुपे चुप ओकर दूध ल लूटे जात रहेंव, तइसने पीछू ले आइस, गाल ल चुमिस अउ पल्ला होगे। तोला का लगथे? फरफटी आए होही जोरन म। फरफटी छोड़ साले, डंडी वाले साइकिल तको नइ आए होही, मैं किथंव। आई, बनेच गरीबिन हे तइसे लागथे। हमन ला ओनहा लुगरा दे, तिहू म रंग ढंग नइ हे जी, निचट जुन्ना हे। गउकिन कतो। हो, ले तिल देख। ओला का देखबे, न जस के न गुन के तेला। भई गे। टैव टैव। तो माई लोगन के लुगरा कतका मइला हे, देखा ना। आने आने के जिनिस म जादा ध्यान रथे, आघू अपन ला देख। देखेच के गोठियात हंव, बकनहा गतर के। कोन ला बकनहा कहे रे? तैं नो हस का? हव, हरंव मैं बकनहा। अवइया छे, या लइका कति पोचक गे गा? मोर निपो नइ जाय ओ घर म। कइसे जी? बने त कहत हंव, न गाय हे न बछरू, अउ त अउ साले कुधरू तक नइ घर म खेले बर। आजकल मोबाइल के जमाना हे यार, तीने ठी कुरिया हे घर म, पबजी का कोठा म बइठ के खेलना? त हगरी खोली म जा, राही त महकथे उहां ह। एकर ले बढ़िया शिक्षाकर्मी इहां पैदा करवा देथे मोला। ओमा का खास बात हे? नइ जानत हस, सब विलेन हो गे हे सबके। तुमन तो जानत हो भैया, उतना अच्छा वीडियो बनाए नहीं। ए बहिनी, कइसे करत हस रे? दे धर, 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 तोर बर चॉकलेट लाए भाई। त संगवारी हो, वीडियो ला लाइक अउ सब्सक्राइब कर दव, जम्मो जगह बगरा दहा।